कर दी के पैकिंग? कर दी पैकिंग तो। के के घाल दिया, किमे घणा बोझ कर दिया? सारा ही सामान घाल दिया। माँ ने भी किमे सामान कही थी घालण की, वो भी घाल दिया। लत्ते कपड़े हैं। लत्ते कपड़े तो तन्नै बेरा कौन पहरण दे, ये ड्रेस ए रहणी सै। तो भी रात नै तो बदलैगे, टी शर्ट घाल दी है, एक दो बुशर्ट घाल दी। ठीक सै, और मैं लिखूँ था, माँ का ध्यान रखिए। माँ का तो ध्यान राख लूंगी मैं, फिर नू बताओ ना, मेरा जी तो कोन लागे। ये ले भाई, ये क्या करूँ, रिजाइन कर दूँ? मैं नू थोड़ी ना कहूँ रिजाइन कर दो, मैं तो नू कहूँ सूं, थोड़ी सी रिक्वेस्ट कर लो ना, छुट्टी और बढ़ जा तो। तन्नै कह दी अर उननै बढ़ा दी छुट्टी। मैं थोड़ी ना कहूँगी, अरे कहो तो माँ तै बात करवा देंगे, माँ की तो मान लेंगे। वे किसे की ना मानै, और मान जाएंगे तो मैं कोन रहूँ। क्यों? थारा जी ना करता के माँ धोरै रहण नै, मेरे धोरै रहण नै? स्याणी, मेरा यो एक सपना था, अक मैं फौजी बणूं, मसां ए पूरा होया है। इब मैं घर नै रह जाऊं, छुट्टी बढ़वा ल्यूं? तो इब तो अपणा ब्याह होया सै, इबे थोड़ी छुट्टी तो फालतू लेणी चाहिए थी ना। मेरे हाथ की बात कोन्या, जो म्हारा सीओ साहब सै ना, वो घणा सख्त सै। ठीक सै, सीओ साहब की मान लो, घर का की माननी के जरूरी है? इब उनकै नौकरी करूँ, इब उनकी माननी पड़ेगी। घर नै था तो घर के ही मान्या करता। ठीक सै तो जाओ, फिर तावली तो आ जाओगे ना? हाँ, तावला आ जाऊंगा, मैं तो परला पन्ना में जाके आऊंगा। मेरे गेल मजाक तो करो मत ना, म्हारे घर नै भी जाके आणा था, घर के नू कहते कद आओगे। फिर घर नै जाएगी तू? मैं अकेली जाऊं? ये छुट्टी यार 10 दिन की, जद तन्नै कही कोन्या, अक घर नै जाके आणा था। ये मन्नै नू हो लिया ना, हाँ भाई छुट्टी खत्म हो ली, जाण लाग रहा है, जब तू घर के अड़ावै है। ठीक सै तो, पर मैं तन्नै कहूँ, रिक्वेस्ट करियो उनतै, तावली छुट्टी दे दे। देखांगे, वो तो बाद की बात है। ठीक सै, माँ भी बाट देखै है, माँ तै मिल लो, फिर ट्रेन का भी टाइम हो जाएगा इतने। वो छोटणिया दिखदा ए कोनी किन्नै सै, वो छोड़्या और म्हारे पास के ना। वो भी उड़ै पावैगा, सारे भीतर बैठे हैं, नू सोचै हैं कि आपां किमे बात करां हां, अर ज्यां तै ना बोलते बीच में। पर थमनै तो मेरी कोई चिंता ही कोनी। मैं के सोचूं, मैं के चाहूं। ठीक है, तेरी चिंता कोनी? चिंता घणी है तेरी, ठीक सै। हाँ, चिंता है, चिंता होती ना तो 1 मिनट में हाँ भर लेती। अब ठीक सै स्याणी, इब फोन करूँ हूँ, छुट्टी मांग ल्यूं सूं। बस, तन्नै छुट्टी दिखै आगे पाछे, और किमे ना दिखदा। मन्नै तो सारी चीज दिखै है, पर थोड़ा सा टाइम तो आपां दोनों नै भी साथ रहणा चाहिए ना। सारे बाहर नै बैठे हैं, माँ भी उड़ै है, बाट देखै है थारी, अक कद सी बाहर लिकड़ के आवै अर मैं मिलूं। या तो सही। फिर नू सोचूं हूँ, देश की सेवा भी तो करणी सै। अरे यो ना, किसे किसे नै सौभाग्य हो। ठीक सै, चलो। तो बासी मुंह ना करै यार, तेरा मुंह देख के मेरा जाण नै जी कोनी करता, और फिर मन्नै जाणा पड़ै जरूर। तो ना जी करता तो टाल कर दियो, छुट्टी कर लेना। देख के राजी होगी, देख के राजी होगी। तो राजी भी ना होंगे। देखो, इब तो अपणा ब्याह होया है, वा बेबे भी नई नई सै, उनका भी ब्याह होया है। आपां सारे इकट्ठे किते चालां, घूम के आवांगे। एक काम करी, लगा लिया, चूना लगा दिया ना? चूना कित लगा दिया, सब घूमण जा हैं। ये मेरी बात सुन, उन्नै तेरे लिए बेबे नै ले जाइए और तेरे लिए देवर नै ले जाइए, थाम घूम आइए किते, घूम के आणा हो तो। मैं ना जाऊँ उनके गेल बीच में, कबाब में हड्डी बणूंगी मैं, एकले ही चले जाएंगे। के कहूँ तन्नै? मेरे तै किमे ना कहणा, माँ बाट देखै है, माँ तै मिल लो एक बार। इब तेरा तो चला गया मन्नै खिंदाण का, है ना? खिंदाऊं कोन्या, सारे के सोचते कि भीतर बैठ के के बात करै हैं वे। फिर बातें करां हां। तो भी नू कहेंगे दिन धोळे भीतर बैठे हैं कमरा में। खड़ी हो ले तू बस। चलो। बस देख लिया मैंने तेरे। बैग ठा लो, एक आधा बैग तो माँ ने भी तैयार कर रखा होगा। ये बैग भी मैं ठा लूं। तो मेरे तै ना उठै। कल काम जारी, ठाए ना। मेरे तै ना उठै यो इतना बोझ। माँ ने, मन्नै ना घाल्या, माँ ने कही थी। अरे विक्रम बेटा, तेरी पढ़ाई पुढ़ाई किसी चल रही है? पढ़ाई बढ़िया चल रही है जमा। बेटा, कद हो जाएगी वा पूरी, मन्नै तो बेरा कोनी। एक साल होया है। अच्छा। पीछे तो गया था गर्मियां में। हाँ, तो फिर नौकरी नाकरी वाला के बन जाएगा? इब हम पढ़ाई करांगे 2 साल ढंग तै, ठीक सै? ठीक। ठीक। भाई लाग रहा है माँ, मैं भी लाग जाऊंगा, आशीर्वाद रहा थारा। और संभालते रहा करो तुम बस मन्ने। तू लाग जाएगा तो मौज सी हो जाएगी दोनों भाई, मैं तो न्यू कहूँ फौज में ही लागेगी। हाँ, भाई तै कर लियो बात। वो तो लाग रहा है। मैंने बाकी फोन भाई आता रहे। हाय माँ, हाँ। वो तो फौज में लागे रहे हैं, फिर ये भी चले जाओगे तो वो अपने धोरे कौन रहेगा? ए बेटी, फौजिया की नौकरी तन्ने बेरा कितनी बढ़िया हो सै, देश की सेवा करे सै, अर आपां चैन तै सोवां सां। हाँ बेटा, कर ली तैयारी? हाँ माँ, कर ली तैयारी। हाँ बेटा, इसी तावली तैयारी कर ली तन्ने, और छुट्टी ले लेंदा। आओ सै, अर सपना सा कर जा सै। माँ बेटा ढंग तै बतलाए भी ना साहिब। ये बात या कहना रे, और छुट्टी ले लेंदा। मेरे घर का काम सै के? बेटा, इन फौजिया की भी किसी नौकरी सै, हैं? चाहे किम्मा होया रहो, मुद्दा सीधा घर में, 2 दिन भी ना बधावे। माँ, 1 मिनट भी कोनी बधावे, 2 दिन तो बहुत दूर की बात सै। देख बेटा, चल्या जा, अर फोन फान करदा रहिए, मेरा जी ना लागेगा। तन्ने बेरा सै ना, मैं तो बड़ी मुश्किल तै घर तै काढ्या था तू। हारी देश है, हर 2-4 दिन की छुट्टी आ जा कदे 15 दिन की, our new भी ना बेरा पाटदा, अक वो 15 दिन कद लिकड़ गए। माँ, तू चिंता ना करे, मैं तेरे तै रोज वीडियो कॉलिंग पे बात करया करूंगा। हाँ, वो देख, मैं भी दिखूं और तू भी उस तरह। हाँ, फिर मैं मेरे बेटे ने देख देख के ना हर बात कर लूंगी, मैं न्यू भी देख लूंगी मेरा बेटा किस तरह रहने लग रहा सै। भाई रे, मन्ने मत समझाओ करे, मैं कल तो आया मेरा भाई। भाई। तू चल पड़े। भाई, मैं बताऊं, सरकारी ड्यूटी का ऐसा ही काम हो, के बेरा कद ऑर्डर आ जाए, वो तो ठीक सै, छुट्टी पूरी होगी, जब बीच में फोन आ जाए तो मन्ने बीच में भाजना पड़े। ठीक सै भाई। गूंद गांद घाल दिया माँ ने तेरे? भाई, गूंद बेरा कोनी, तेरली भाभी ने घाल्या था, बना रखा है। बेटा, सारा सामान घाल रखा है माँ, और इनकी तो आदत सै बार बार गूंद तो सारा मेरा भाई घालना पड़ेगा ना, इतनी दूर जा मेरा भाई। अरे, काम कर। हाँ भाई। पढ़ाई पे ध्यान रखिए, कदे तू हांडे चाल बंदरां की ढाल। ना भाई, पूरी शर्म है थारी आंखां में। हाँ। ना भाई, टेंशन ना ले। जै मन्ने थोड़ी भी शिकायत सुन गई ना, मैं बढ़िया करना देखूंगा। ना भाई, ना, ना। मैं इतनी दूर जाऊँ, टेंशन दूंगा अपने भाई? भाई, बात टेंशन वाली कोन्या, बात सै पढ़ाई की। ठीक। जब पढ़ाई पूरी कर लेगा ना, तो तन्ने भी करके बात भाई, नंबर में मेरा, ठीक सै? हाँ, करके बात तन्ने भी लगवा दूंगा। ठीक है भाई, यो ठीक रहा। ठीक सै, जाऊँ मैं। जाओ, छोड़ आओ फिर। ठीक है। ट्रेन में बिठा आइयो, ध्यान तै। बेटा, किमे खाया पिया भी सै के ना? खा लिया मैं। हे भगवान, ना कमाण खाण भेजा तो खावां के? हैं? अर छाती तले तो बेटे काढे, कोई हंसी खेल ना सै। तो माँ इब उदास क्यों होण लाग रही? तो गया सै। बेटी। खाली खाली सा घर हो गया। न्यू कहा करे, अक फौजी की माँ तो गर्भ तै जीवे, हाथ तो अच्छी लाग्या करे, पर वो इतना बड़ा दिल कड़े तै ल्यावां। ये ठीक माँ, देख रोण लागी, चुप हो जा। आपां फोन कर देंगे, काबू हो जाएंगे। इब ती बेरा के कहती, छोटे ने भी न्यू कहा कि तू भी चला जाइए फौज में। है माँ? हाँ बेटी। इब एक गया है, इब रोण लागी। फिर भाई बात सुन, फौजिया बिना जवान और किसान दोनों की जरूरत रह सै ना सारी दुनिया ने। वा भी सोचूं सूं, अर बेटी फिर माँ सूं ना, आत्मा तो बड़ा ही सै। कोई ना माँ, फोन पे बात कर ली। न्यू ना करे। ठीक सै बेटी, एक छोरा गया सै, एक पाणी का गेड़ा ले आइयो, झाड़ू झूड़ू ना काढ़ियो। ठीक सै। आजा। सही कही है किसे ने, माँ तो इसी डाकण चीज हो है। औलाद बाहर नौकरी करण बेटे जाओ तो आत्मा दुख पावे, बेटी सासरे जावे तो आत्मा दुख पावे। के बेरा किसी चीज बनाई सै माँ भी। घर सुन्ना सुन्ना हो गया आज मेरे बेटे बिना। के बेरा कितने दिन में आओगा। अरे क्या औलाद, खून पी रख्या है। तड़के लिकड़ के जा रहा सै, बेरा ना कित सै। ऊंट की ढाल ऊंचा हो रहा सै, पर अक्कल कती नहीं। ओ हो हो, बहुत तेज बारिश आ रही है। ओ लाट साहब, कित जा रहा था? बाबू, तू भी काली बिल्ली की ढाल राह में खड़्या पावै सै। मैं तो कपड़े लत्ते लेके आया सूं ज्यादा के। रुपये कितने ले गया रे? रुपये तेरा कुर्ता में तो ले लिए थे। बहुत बढ़िया बेटा, ये काम करया करे, कमाना मत सीखिए। ये बाबू का होटल चल रहा है, मौज हो रही सै, है ना? बाबू, क्यों झिक झिक कर रहा है? एक छोरा सूं मैं, कड़े ले जाएगा? झिक झिक भी मैं कर रहा सूं रे, मैं कै दिन बैठा रहूंगा भाई? अपनी जिम्मेवारी कद समझेगा तू? कोई ना बाबू, टेम सर नौकरी मिल जाएगी और सारा काम हो जाएगा, इतना ताता ना रहा कर। मिल ली नौकरी तने तै, नौकरी आला का तो बहू आ ली। देख बा, बाला के छोरे की बहू, वो अपणा आणी थी, पर तेरे लखणां तै वा उड़े चली गई। मेरे के लखण थे बाबू, ये तो कर्मां के संयोग होया करें, उनके कर्मां में थी, उनकै आएगी, अपणे कर्मां में होगी, वो अपणै आ जाएगी। कर्म तो तन्नै फोड़ राखे सै, अपणे भी अर म्हारे भी। इतने दिन हो लिए भाई, मेरे तै ना पूंती है रोटी, अर कुण अपणी छोरी दे देगा बिना नौकरी आले के? कोई ना बाबू, टाइम सर सारा काम हो जाएगा। कोन्या हो? ना हो तो रांडे मर जाए, दुनिया मरे सै, हम मर जावांगे। ये बात बेटा तेरे लेके डूबेगी, बताऊं हूं तन्नै। लेके बात, तू जरूर डूब जाएगा मन्नै एक दिन। एक तो ढंग तै बोल ले, बाबू सूं मैं तेरा, ना कान पै मारूंगा खींच के, घणी बकवास करी तै। तो बाबू मैं बराबर का हो रहा हूँ, सारी बात समझूं, मन्नै बेरा सै, मेरी जिंदगी सै, नौकरी मन्नै करणी सै, तू खामखा ताता तावळा होया रहा सै। तो कद करेगा नौकरी? अरे सरकारी ना मिलती तो प्राइवेट कर ले किते जाके। बाबू, इबे साल 6 महीने और उम्र रह रही सै मेरी, और मार लूं ट्राई सरकारी की। तड़के दिखै ना तेरी मेहनत है, जाके मारै ना रेस। हाँ, कोई ना, सारा काम हो जाएगा। ये किल्ले पड़े कौन बरतेगा? मेरे नाम से होने चाहिए। आड़ै कर खा लूंगा मैं तो। इन्हें बेच बेच के खाए जाइए अपणे। कमा के खाऊंगा, बेचने जरूरी है? के कमावैगा? कमा लूंगा मैं, आप चाय पीने तो जाके बता। देखा कदे खेत में? बाबू, तेरा तो यो ही काम रह रहा है, सारी उम्र का यो ही है। अरे तेरी जिंदगी के बारे में बात करण लाग रहा सूं मैं, कदे सुण भी लिया कर मेरी। क्यों मेरा बुढ़ापा खराब करण लाग रहा सै तू? इतनी अक्कल नहीं छोरे में, सिर्फ बेऔलादा रह जाऊं जब बढ़िया था। तो साथियों, इस प्रकार देश की आन बान की रक्षा करते करते अमन फौज में ही शहीद हो जाता है। डिम्पल और बाला पर तो मानो दुखों का पहाड़ ही टूट पड़ा। बाला हरदम डिम्पल की चिंता में बैठी रहती है और वह उसका कुंडू के लड़के मनोज के साथ दूसरा ब्याह करवाना चाहती है। आज बाला अकेली चिंता में बैठी हुई है और कुंडू उसके पास आता है। आइए देखिए दोनों में क्या बातें होती हैं। देख कुंडू, न्यू कहा करें ना, स्याणे माणस कहा करदे, अक बुरा बखत तो किसे में भी ना आवे। कदे सोची भी ना थी, इसा राजी खुशी बेटा गया था, अर बस मालिक की मर्जी सै। ए भाभी, वो बेमाता की लेखड़ी नै कुण रोक सकै सै? किस्मत में था ये दुख, तो आ गया। सही कह सै। पर देख, तू भी बड्डा स्याणा सै, अर मैं भी समझदार सूं, न्यू सोच ले, या बीत पड़गी तो संभालण तो पाए ना पड़ेगी। समझा कोना भाभी, के कहणा चाहो तुम? देख कुंडू, पहले स्याणे माणस न्यू कहा करदे, भले घर की डोली घर में गेर ली तो घणी ठीक रह सै। इब या बहू सै, बाळक पेट में सै, आपां इसनै छोड़ण जी भी कोनी। बाळक ना हो अर इसके बाप कै भेज द्यां अर फेर ब्याह द्यां। अरे देख, अपणा ए खून। अरे मैं न्यू सोचूं सूं के उरे की उरे या बात रह जाए तो समझ गया होगा ना, तो घणी ठीक रहेगी। समझ तो गया भाभी, अपणा बाळक और किते जागा, के बेरा किसा परिवार मिलेगा, दुख हो जा खामखा का। मैं समझ गया तू के कहणा चाहो है, कोई दिक्कत ना है। हाँ देवर, यो भगवान रूस गया, अर या नौबत ना आवै तो वा ए बात सै, सब क्यूं ठीक ठाक था। फिर मनोज भी तो अपणा ए तो बेटा सै। ठीक सै भाभी, करूँगा मनोज तै बात, जाऊँ ना भर ली तै, क्यों बाळकां की भी राजी जरूरी हो है। हाँ, हाँ, पर एक बात और सै, जै मेरे लिए भाण होंदी ना, तो न्यारी गुर्बत करां दोनों भाण, पर उसनै भी जाण की घणी तावळ थी ना, तो ले जा बैठी। कोई बात कोना, वो तो टाइम घड़ी लिख राखी थी उसकी, उसमें कड़ै जोर चाल रहा है अपणा। बाकी इसके घर क्यां तै बात कर ली थी तन्नै? हाँ, इसके पीहर आळे तो बस न्यू ए कहवैं थे, देख लो, तम जिस तरह करोगे ना, हम उस तरह ही राजी सां। अर जै तम ना राखणा चाहते, तो हम इसनै राख लेंगे। बाळक होया पाछै हम थारा बाळक दे देंगे, हमारी नै फेर ब्याह देंगे। तो न्यू थोड़ी होया करे। या तो एक किस्म की खराब माटी हुई। कोई माँ अपणे बाळक बिना थोड़ी रह सकै भाभी। हाँ, या तो बात सै, फेर या तड़फेगी। ताई राम राम। हाँ, राम राम। के देवर भाभी बतला रहे हो आज? अरे भाई, भाई, तेरी जिंदगी के बारे में बतलावां थे। ये घर गिरध की बात बेटा। मेरा बाबू मेरी बुराई करता होगा, मेरा। अरे, तेरी के बुराई कर? इसका तो यो ही बहम रहे 24 घंटे। ये तो तू बराबर का हो रहा, तेरे बाबू को बराबर काम बंटवाण में। अर भाई, ये तेरा बाबू तेरे लत्ते ही ताई धोवै सै, तू और बड़ा हो रहा बेटा, खुद धो लिया कर। सीख जाएगा ताई। इबे कर लिया मेरा बाबू। अच्छा, मेरी बात सुन भाई, तेरी भाभी मेरी माँ बराबर सै, तन्नै बेरा हांसी डाला, अर जो ये फैसला लेगी, तन्नै ही मंजूर करणा पड़ेगा अर मन्नै भी। फैसला? बाबू, फैसला, मैं फैक्ट्री में ना जा, मन्नै बेरा तू फैक्ट्री में काढण की सोच रहा मन्नै, मैं ना जाऊँ। अरे फैक्ट्री की बात कोना बेटा। या बेटा अपणा घर की बात सै। हर देख, तू स्याणा हो रह्या सै, समझदार हो रह्या सै, बालक थोड़ी रह रह्या सै। हर देख, अजय मेरा तो मुंह भी ना पाटदा ये बात करण नै। के बात सै ताई इसी? तुम्हें घणी गहरी बात दिखे सै मन्नै तो, के सही सी बात है? बेटा, बेटा देख, तेरी ताई नू कहणा चाहवै, अमन की बहू गेल तेरा ब्याह कर द्यां। उसके आगे, बेचारी आगे पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है, एकली उसतै कट्टै कोनी। उसनै भी सहारे की जरूरत सै अर अपणे परिवार का मामला है, तो मैं नू सोचूं तेरे गेल उसका ब्याह कर द्यां। के कही? बाबू, तू किसी बावली बात करण लग रह्या सै। वो टेम भूल गया, इसका बाबू म्हारे कारनामे पे गया था। अर तू तो कह्या करता, या बहू म्हारै आणी चाहिए थी। उस टेम या उनके ब्याही गई, इब मैं घर तै फालतू हूँ, मैं आवारा हूँ, या म्हारै इज्जत कोन्या। बेटा, या भी इज्जत थारी सै। अर रही बात, वो तो दूसरा था, वो भी तो तेरा ही भाई था। चाचा का लगा ले, ताऊ का लगा ले, किमे भी लगा ले। अरे बेटा, आंगलियां तै कदे ना खून दूर ना हो। हर तू सै ना, या माड़ी बात ना सोचे। अर तेरे बारे में तो सब लिखे ने हो दो सै। अरे तू आज इतनी मोटी बात करना, इतना बहुत सिखाना है। काल म्हारे घर में कोई रोटी पोणी का कौन था? मेरा बाबू खुद रोटी पोया करता, घर के काम कराया करता। तो नू ना कही, ओ भाई या बहू, वो कभी ना कहे। आज तू इतनी स्याणी बण के म्हारे घर नै आ गई। देख, ऊंचा बोलने की जरूरत ना सै। अर या सै ना, ये समझदारी होगी, जब तू हाँ कर देगा तो। हर तड़के छू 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 दो लोग तमनै कहेंगे, दो हमनै कहेंगे, अक देख, राख ली बहू, हर मैं राख लेंदी, मेरा वो बेटा भी नहीं ब्याह उड़ै होंदा तो मैं उड़ै ही राख लेंदी उसनै। हर तू म्हारे तै परे थोड़ी सै। ना ताई, मन्नै थारा फैसला मंजूर हो। थारे से तू अच्छी के चलूं। ये मेरा फैसला है। इतना बड्डा हो गया के तू अपणे फैसले खुद करेगा? हम भी तो होंगे किमे तेरे। अजय, छोह तै काम ना चाल्या कर, बालक सै, इतनी बुद्धि सै, आराम तै समझा लिए। हर देख, घर की बात घर में रह जा, कुछ बड़ी बात ना होंदी। के आराम तै समझा लियो इसनै, ओळी बात करणी, हमेशा मोटे दिमाग तै काम लेगा। मैं चालूं सूं। अरे बेटा, देख लिए बेटा, तेरी समझ थक गई। भाभी, कोई चिंता करने की जरूरत ना सै, माननेगा यो, अर क्यों ना माननेगा, मैं बताऊं ना तन्नै। उरे ना रे, के चाहवै है? ये रिश्ता नहीं करना चाहता? बाबू, तेरा दिमाग को फर्क हो रहा है, मैं दूसरा बर मेरे लेके आऊंगा। दिमाग में तेरा फर्क हो रहा सै, तन्नै बेरा सै कितनी प्रॉपर्टी है बहू के नाम पे? बाबू, प्रॉपर्टी हम धर के चाटांगे। जिस माणस की इज्जत नहीं रहवै, स्वाभिमान नहीं रहवै, घमंड नहीं रहवै। अरे आज के दिन कोई ना देखता इन चीजां नै। बाबू, सब रुपये देखे सै। बाबू, मैं सोसाइटी में मेरे दोस्तां में के मुंह दिखाऊंगा? रुपये में सौ गलती लुक जाया करे, समझ गया ना? अर के बात होगी, मान बढ़ाई की बात हो रही बेटा, समाज की ओर तै बड्डा हो जाएगा अर रुपये गोज में गल जाएंगे। बाबू, मन्नै बेरा है, तन्नै मेरे धक्के चेप करनी सै, तू करके मानेगा। मन्नै यो मंजूर कोन्या, मन्नै मरना मंजूर है, फिर मन्नै या रांड मंजूर कोन्या। बकवास मतना कर तू, समझ गया? अर तन्नै मेरी सूं, जब ब्याह नहीं करया था, अपने बाबू तै प्यार करे है ना? मेरा मरया मुंह देखेगा बेटा, जब नाट गया तै। बाबू, तू के बालक आली जिद पकड़ ली तन्नै यार? तन्नै अपनी मर्यादा, तन्नै थोड़ी भी अपनी शर्म कोनी आंदी के? अरे मर्यादा ही देखूं सूं मैं, समाज में मान सम्मान देखूं सूं बावळे। अर नू सोच, तेरी जिंदगी बणन लाग रही सै बेटा। ठीक सै बाबू, जे इतनी बड़ी बात तन्नै कह दी। तेरी खुशी तै बढ़ के मेरे धोरे कुछ कोन्या बेटा, तन्नै आच्छी ढाला बेरा सै इन बातां का। जो भी करूँ हूँ ना, सोच समझ के करण लाग रहा सूं। कोई ना बाबू, जो कर तन्नै ठीक लागे। तू ना समझता बेटा, इस प्रॉपर्टी पे मेरी बहुत पहला तै नजर थी। इब या मेरे हाथ में आ जाएगी, जिंदगी बन जाएगी दोनों बहू बेटा की। डिम्पल। हाँ उषा। भाभी राम राम। राम राम। ठीक है डिम्पल? हाँ, मैं तो ठीक सूं। माँ ठीक सै के? माँ तो ठीक सै। के बात, तू तो इसी आई, उस घर में झांक के भी ना देखदी, तेरा तो जमा ए जी लग गया है। ना बेबे, टाइम ना लागता। फिर माँ कोनी आई थारे साथ? ना, माँ की थोड़ी तबीयत सी डाउन सी हो रही थी। मैं मखा मामे मिल आवां और कह आवांगे, मिल जाएगी आके ने। उषा, देख, कहनी तो नहीं चाहिए, फिर इस घर का माहौल है ना, थोड़ा अलग सा है। सारे दिन काम खत्म ना होता, और फिर बाबू भी थोड़ा न्यू कह कि बाहर ने कम आया जाया कर, मैं तो ज्यां तै ना आई। बाहर ने के, वो तो अपना ही घर सै। इस घर में और उस घर में कौन सा फर्क सै? फर्क तो कोन्या। फिर बाबू कह था, मैं बोल्या, जिसने मिलना होगा वो उरे ही आ जाएगा। बोल्या, माँ आवे तो है ही। क्यां तै, वा तेरी माँ कोनी? भाभी, घर सुन्ना हो जाए, बेरा है अपने एक जाण तै। फर्क क्यों ना सै? दिन रात का फर्क सै। यो म्हारा घर, वो थारा। चाचा, यो थारा म्हारा कद तै लगा दी? थारा म्हारा तो सै, थारा न्यारा बारना और म्हारा न्यारा। काका, जब इसने लेके आओ थे, जब तो या बात कोन थी, जब तो न्यू कहो थे, या भी आड़ै आई जाई जावेगी, किमे फर्क कोन पड़े। तो ब्याह के सारे गीत साचे हो? बाबू, ये मेरे तै मिलण आई है, उरे रहण थोड़ी ना आई। नहीं, मिलण क्यां तै आए हैं? के मतलब है इनका? के लागा देगा थारा? माँ बीमार हो रही सै, मैं तो कहण आई सूं, मिल आवेगी एक बै जाके ना, याद कर रही है वा। ये म्हारे घर की बहू सै या, म्हारा जी करेगा जब भेजांगे। तम ठेकेदार सो? चाचा, म्हारा भी घर बारणा है यो, म्हारा भी घर बारणा है जी यो। थारा कोन्या यो, न्यारे हो रह्या कई साल तै। फैसले कोनी होया करदे छोटी छोटी बातां पे। विक्रम, तू ना बोले बीच में। और बाबू, कोई बात ना, माँ ही आ जाएगी उरे, मेरे तै मिल जाएगी। क्यों आ जाएगी? थारी चालेगी जो चालेगी। इस घर के फैसले मैं लूंगा, मैं मुखिया हूँ इसका। न्यू कह्या करै, हाथी के दांत खाण खातर और बगाण खातर किमे और होया करै। वो काम कर रहे हो आप तो। ए बेबे, ठीक सै, घणी ना बोले। और माँ तै कह दिए, टाइम लगेगा ना जब मैं आपे आ जाऊंगी। आए डिम्पल, तू तो घणी बदल गई बेबे। अभी आस कोन थी तेरे तै। तम एक बात बताओ, तम आए के करण हो इस घर में? पहला थारे घर की अमानत थी या? इब म्हारे घर की है, थारा कोई मतलब कोन्या। अरे एक बात दोनों जने अपने दिमाग में घाल लो, थारी माँ आई थी आड़ै रिश्ता लेके, मैं ना गया उड़ै। ठीक सै बेबे, जब तेरी माँ की याद आवे ना तो मिलण आ जाइए, और ना तो हम कुछ कोन कहंदे। चल। बंद करना है जी फिर। नहीं आना आगे। तू जा ने, अपने आया चाल के। घर नंबर ले, काम कर ले। ले भाई, जाडा बहुत कर दिया राम ने। अरे मेरी पान की डुग्गी, आज तक पूरी नू। हाँ? मजाक तो पाछे कर लेंगे, मन्ने एक जरूरी बात करनी थारे तै। हाँ बता, के बात सै? देखो, जो होया वो तो भगवान की मर्जी थी। हाँ, ले उसमें तो के पार बसाओ किसी की। तो ये तो इसी कोई बात कोन्या, सब किमे ठीक ठाक है। मैं तो न्यू कहूँ थी, बाबू छोह में होया रहे है, ना तो माँ ने उरै आण देता, ना माँ धोरै मन्ने जाण देता, तो थम थोड़ा समझाओ ना बाबू ने। अरे माँ के आइसक्रीम ले रही सै, के करेगी माँ धोरै जाके, अपने घर ने क्यों रहन देना? के है माँ धोरै, बच रह के वो बूढ़े धोरै। माँ धोरै माँ मूंग चावल की खिचड़ी ले रही सै, के करना माँ धोरै जाके? जाडा हो रहा, अपने घर ने रह, बता माँ के शकरकंदी खुआवेगी तन्ने लेके? जरूरत थोड़ी ना है, माँ मेरी सासू सै, अर फिर रिश्ते की कदे खत्म हो गई? सासू है नहीं, वो सासू थी। तो वही इतने सासू थी जितना तू उस घर की बहू थी। फौजी जो था, तू इस घर की बहू थी। जो कुछ भी है, सासू, सुसरा, माँ, बाप, मेरा बाबू सै। और जै तन्ने इस देहले तै बाहर पां टेकण की जरूरत भी कर दी, जाना तो कौन सा नहीं। पर छोह में हो रहे हो, एक बात बताओ, थमने बेरा है, मैं उरे क्यों सूं, के वजह सै? ना तो ना मेरे बाबू के दिखण दे सके थी मन्ने, अर इब तुम बात पलटण लाग रहे हो। देखो, न्यू तो ना करो, वा भी मेरे सहारे जीवै है। दूर हो, तेरे सहारे जीवै है, तू उसने ऑक्सीजन दे जाके। एक बार बता दिया है, बार बार ना सुनने की आदत, ना कहने की आदत। इस घर में रहना है, जो असूल, जो रूल रेगुलेशन मेरा बाप ने बना रखे हैं, उन पर चलना पड़ेगा। दूर होकर रहा कर मेरे तै। घर में जाओगी। भाभी, बहुत आस लेके आया सूं, छोरे की जिंदगी अर मौत का सवाल सै। के बात करण लाग रह्या सै? मैं तन्नै कहूँ सूं, छोरे कै मेरी भी जिंदगी लाग ज्या, इसी इसी बात ना करे। बात के सै? सुथरी ढाल बता दे मन्नै। कुछ ना, ड्यूटी पे आऊं था, एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? और वो खून की बहुत घणी कमी हो रही है, और वो ओ पॉजिटिव ग्रुप सै, और तन्नै बेरा भाई भाई का खून मिल सके आपस में। तो देवर, क्यों मन माड़ा करे सै? परमात्मा सब बेड़ा पार करेगा। अर विक्रम नै कह दूंगी मैं, अर खून दे देगा, उसका भी तो वो ही सै। अर सागी भाई भाई सै, एक का खून पावैगा। मैं तो भाभी विक्रम गैल नजर मिलाण का भी चोर हो रहा। घर नै आया था, इतने भूंडे धक्के मारे थे, मन्नै ना लगता वो खून देगा। किसी बात करण लाग रह्या सै? भाई का भाई दुश्मन थोड़ी ना होया करे। अर फेर तू के म्हारा कोनी, म्हारा ही तो सै। अर चाचा ताऊ बालक नै धमका भी दे, तो के फर्क पड़े सै? धमकाए कोन्या भाभी, मन्नै बहुत भूंडी बेइज्जती करी थी उनकी। किमे बात कोनी। इस चीज की गलती मैं मानूं सूं। जब तू म्हारे घर में रिश्ता लेके आई, तो उस टाइम मैंने ये सोचा, मखा ले लक्ष्मी खुद आई है। मेरी सारी निगाह बहू की प्रॉपर्टी की तरफ थी, पर मन्नै ना बेरा था भगवान मेरे गैल इतनी खाटी कर देगा। देख, ये पीसे तो आनी जानी चीज हो सै, आदमी का टोटा ना होना चाहिए। पैसे तो और कमा ले आदमी, आदमी भरे पूरे घर में हो तो चटनी रोटी खा ले और ठंडा पानी पी ले पूरे परिवार में, उसतै बड़ा संतुष्टि और उसतै बड़ा सुकून कड़ै मिले सै? मन्नै ना मानी भाभी संतुष्टि, मन्नै तो रुपया ही देख्या, परिवार कानी कदे देख्या भी कोन्या। बस तू मन माड़ा ना करे, अर मैं विक्रम नै कहूंगी ना, वो मेरा कहना ना मोड़े, अर मैं उसनै जरूर भेज दूंगी। ठीक सै। चा बना के ल्याऊं? ना, जाके छोरे नै संभालूं। हाँ, सब संभाल। हे भगवान, किसे कीड़ी मकोड़ी के सांस घाल दिए मेरे बेटे में, बुरा ना होना चाहिए। बेटा विक्रम, आज तू ना होता तो मनोज भी जिंदा ना होता। देवर, किसी बात करे सै, आंगलियां तै के नाखून दूर होया करे सै? अर फेर वाए बात सै, हम अर तम के न्यारे न्यारे सो, हैं? आज इसकै किमे हो जांदा, तो मैं कौन सी जिंदा बच जांदी? इन बातां का तो आपां ही जाणां सां ना। भाभी, जो मन्नै थारी गैल करया, उसकी सजा भगवान मन्नै देण लाग रह्या था। माड़ी माड़ी बात ना करे, भगवान तो सजा, जो जिसे कर्म करे सै, वो अपनी कलम तै अपना आप ही लिख दे सै। उसमें ना तेरा चारा चाले, ना म्हारा चाले। मन्नै तम अपने कदे सोचे कोना, ना कदे अपने मान्ने, हमेशा दुश्मन सोचता रह्या। कोई बात नहीं, म्हारे मनां तै तो दूर कोनी थे ना, हमने तो हमेशा अपने समझे। जिब्बे तो मन्नै या बहू थारे हाथां सौंप दी, अर फेर मन्नै कौन सा बुरा सोच्या थारा, अर सोचूं भी कोन्या। भाभी, बहू नै भी अपने कानी करण का म्हारा लोभ था, तन्नै आच्छी ढाल बेरा सै, तेरे तै बताई भी थी मन्नै। सब रुपया के बारे में सोच्या मन्नै। तो के होग्या चाचा, एक ए तो हां आपां। सही कह बेटा, एक तो सही। फेर देवर, फेर क्यां का वो करे सै मिलमाट, ये नहीं होता। डॉक्टर नै के कही सै, अर के ढंग सै मेरे बेटे का? कुछ ना, दवाई दे दी, हफ्ते 10 दिन में ठीक हो जाएगा। चलो, फेर मेरे धोरै तम सारे जणे उड़ै रह लियो भीतर, बड़ा ए मकान पड़्या सै। अर जिब न्यू कहा करते ना थारे बाबू अर, के देखे, सारा परिवार कट्ठा रहे, एक आंगण में 10-12 खाट घले तो जी लागे। अर पहले भी तो आपां सा कट्ठे रहा करते। अर इब के फर्क पड़ गया? अर इब भी तम सारे जणे चाहे उड़ै रह लियो, अर चाहे हम सारे आड़ै आ जावांगे ना, अपणे घेर में बड़ा ए मकान पड़्या सै, उड़ै रह लेंगे। भाभी, एक बोझ और है मेरे दिल पे, आज उसनै उतारण दे। हाँ देवर, बोल। कत्ती लुकवांगे हम इन बालकां आगे? आज सच्चाई है वा बता दे इननै। के बात सै माँ? बाबू के कहण लाग रह्या है? इसी के बात होगी? भाभी, मान जा, हाथ जोड़ूं सूं, ना इनके मनां में न्यूए फर्क रहोगा हमेशा। ठीक सै देवर, बता दिया ही राजी कर। मैं तो मरे जाऊंगी, अरे, जब तूने सारी बातां का खुलासा कर दिया था। माँ, मुंडी तो बोले मन्ने, किमे बात से तो बता दे। ताई, बेटी, मन्ने भी थारी बात सुन ली। ये तो सच्चाई बता के, सच्चाई ताई आ गई। इस मुंह पे बता बेटी, बताण लायक काम ए ना कर राख्या मन्ने। मैं बताऊं बेटा। बीच में घणी दरार आ गई थी। अमन, विक्रम अर मनोज तीनों आपस में भाई सैं। वो तो सारे बाबू। तो बाबू वो तो हाँ ही, बस घर कौन भाई का अलग सै? ना बेटा, सगे भाई सैं आपस में। हाँ? हाँ बेटा, मेरे पेट की औलाद सै तू। के कही? बेटा। बाबू, के कही मेरी ताई या बात? बेटा, तेरी ताई ने त्याग कर राख्या सै। मेरा ब्याह होया जब म्हारे कोई औलाद थी ए कोन्या। कई सालां ती बाट देखी हमने, भगवान ने म्हारी झोली भरी कोन्या बेटा। तेरी ताई ने तू म्हारी झोली में घाल दी। तेरी तू मेरी औलाद सै, तू मन्ने ही पैदा करया था, अर तम तीनों सगे भाई सो। बस एक औलाद ना थी, ये मेरे तो थे। वा मेरी बाण थी, यो मेरा देवर था। अर मन्ने उसकी झोली में उंदे घाल दिया था तू। अक ले बेबे, तू बेऔलादी ना रहेगी। आज वो दिन आ गया कि आज मेरा पूरा परिवार इकट्ठा हो गया। तो माँ, इतनी बड़ी बात म्हारे तै क्यों लुकोई, म्हारे तै क्यों ना बताई तुमने? बेटा, हमने नू ना बताई, तेरे चाचा का कुछ बदल्या बदल्या स्वभाव था, तो मन्ने या ही सोची थी, यो एकला पड़ जाएगा, तेरी मौसी मरण के बाद यो टूक फोक भी ना खागा, यो भी मर जाएगा। अर इसके सहारे कुछ दिन और जी लेगा। और आज वो दिन आ गया, मन्ने सब कुछ बताना पड़ गया। माँ, मन्ने भी बहुत बड़ी गलती कर दी। मन्ने भी कई बार तेरे को कुत्ते कह दिया। अरे जिस माँ ने मेरे को दूध पाया, की कोख तै जन्म दिया, उसका तो इतनी कही, माँ मन्ने माफ कर दिए। अरे बाबू, मैंने तेरी भी बहुत आत्मा दुखाई है। मैं समझ गया, नौकरी करनी तो बहुत जरूरी है। तो इस बुढ़ापा में इतना फिक्र दिया मैं घर में। आत्मा तो बेटा मन्ने दुखा रखी है सारे परिवार की। हमेशा तेरे मन में जहर भरया मन्ने। बस देवर। कोई ना बाबू, मैं भी नौकरी पे लाग जाऊंगा, सरकारी नहीं तो प्राइवेट ही सही। लेकिन माँ, सारे भाई मिलजुल के खुश रहांगे। बेटा, बस, ये तो जल्दी सी ठीक हो जा अर सारे इकट्ठे रहण लग जाओ। अर देवर, गाड़ी स्टार्ट कर ले, मन्ने दवाई दवा के ले, मेरे छाती में दर्द हो रहा सै। चल भाभी। मैं भी चलूंगा। बेटा, इस घर ने तुम सारे रल मिल के संभाल लो। हाँ, यो थारा ए घर सै, इन्हें संभाल भी लो और संभाल भी लो। हाँ, मेरे बेटे ने जल्दी सी ठीक कर दे, दवाई पानी टाइम पर देगी, मैं भी दवाई ले आऊँ सूं। ठीक है माँ, जाओ। भगवान।